टंटो रहीम खान जो लिंक रोड ते मौजूद आहियूं जिते नाक़स मटीरियल इस्तेमाल थिए थो। इन में अचो त ॻोठाणनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। हीअं खां टंडे ताईं रोड 10 सालनि खां पोइ मंज़ूर थी आहे। इन विच में को बि कमु न थियो। 10 सालनि खां पोइ हाणे ही रोड मंज़ूर थियो आहे। ॿुधण में थो अचे त 10 करोड़नि जो बजट आहे। ॾींहं जो का लेबर कान्हे का, को माण्हू कोन्हे को, तव्हांखे केर बि हिते नज़र न ईंदो। राति जो चोरनि वांगुरु ही पंहिंजो कमु करे हलिया था वञनि। पोइ हिननि खे जीअं वणे थो पंहिंजे हिसाब सां कमु था कनि। ऐं हीअ रोड जेकॾहिं ईअं ठहियो त असां सम्झूं था त हिकिड़ो साल बि वॾो आहे। ही रोड ठहण खां अॻु ई ख़तमु थी वेंदो। ठहण त ठहियो पर ठहण खां अॻु ई ख़तमु थी वेंदो। असां वस वारनि खे अपील था कयूं, CM सिंध खे अपील था कयूं त ख़ुदारा हिन रोड जी इंक्वायरी कई वञे, सही नमूने सां जांच कई वञे त हिन रोड में कहिड़े क़िस्म जो मटीरियल इस्तेमालु थी रहियो आहे ऐं कहिड़े तरीक़े सां ही रोड ठही रहियो आहे। तव्हांजी महिरबानी। ही कमु सही न थींदो, पैसा खाए हलिया वेंदा। रोड 5 महीननि खां भॼी पवंदो, बसि केरु कोन ईंदो। असां उहो ई सूरनि में आहियूं। महिरबानी करे अपील आहे त कमु सुठे नमूने सां कराइनि, गोल पथर कढराइनि, सुठे नमूने सां कमु कराइनि। महिरबानी।